आई हो बुचिया कहाँ हो चाची? कहनी अनु कि तनी में बैठ कहाँ लेके जात का ले बरू दलिया छवा काइल हटे तमन हटे कहनी कि तनी हमरा के भूख लागल बावे कहनी कि तनी अन के भात आ दाल आ सब्जी आ तनी फुलौरा तनी दे दत तनी खा लेही। हो चाची फुलौरा तो कुल खत्म हो गेल काले लूटपटाइया लगा रहे। आओ गजब हाल बड़ तार सास काले हरदी रे कतना फुलौरा बने के आज खत्म हो गइल हो। माने चेक के बनावत गोतिया दे कुल खइले हटे त फुलौरा खत्म हो गेल जादे चाची इज्जत संभर गइल ना। आहो ये बच्चा ये बतावा कि हमरा के यही खातिर बोलैले बारे माने कोनो चीज माने जब होता त माने हाकोटैया सब कोई के लागत जब सोचे के चाहि ना कि हित गन बोलैले में त सब कोई के मुंह में एक हक पड़े के चाहि चिक के बोलैले का होता रे आंखी के सोझा देखनी कि छोटा की ले जाके आप निकाह एक कटोरा फुलौरा देले रही के कहता कि निकाह देले रही दू गो लेके गइले वो लेके गइली त तार काज ना के हई फुआ सास हई कि के हई त वो कहत रे क्या हो कनिया हम हो तनी यही में से खाइब हमरो के खियाव सही में तारा घर के नु जितना तीन तरही बारी से बड़ी न ललैनी बारी से सबके ललैनी समाई रहत हवे ये ना चाची त आखिर मानत नहीं कि खत्म हो गइला फिर बनी बरातिया के बनी त मार लेके एक हई तसलिया ले भर के अपन छोटकी के पलंग के नीचे रख का बरातिया के दिन कोई खाली हमारे में थी गलती हो गइल आवे में हमार बबली ना मनली दीदी जी के कहत दीदी जी रहुए जाई त ना रे छोटकी चल जो ना रे छोटकी तही चल जो इहे त करे खातिर लोग बोलैले बा कि हां बोला द लेकिन ओकर इज्जत मत कर कि हां कोई आवत त हित गन तोरा कैसे रहे सब कोई अपन देखत काहे तू अपना भौजाइया के अपना बहिनिया के देलु त ना पूछलु ह असही ना हम चाची त हमार भैया भौजाइया बहिनिया बैसा तो होनी के तो का हाल तक मार कोइले बड़गो पूरा तो चूटल बड़े का हो बबली देखो तारा बोतल के बोले के लूर नहीं चाहिए बताओ कि कहां ले हम फुलौरा मांग एक और तीन के बोले के लूर नहीं खाए के मांगत त कहत कि हर बेला खाए के ओराई रहता सब कोई के ई लोग के अपना भैया भौजाइया बहिनिया सब कोई के ही तरह न तरह लौकत हवे आ ये जनिया मने का नहीं खे बुझा त मने कर दिया वो कर दे हमर भौजाइया के ले जाके खाना देलु हो तू ही बता चुप रहो ना दीदी ना जी दीदी चार गो रखले रहनी है चाची खदी फुलौरा बकसा तर कर के त बिलैया का जन कब्जा के नु जुठार दे बिलैया कहां से खा गइली हो ऊ तार फुआ सास खइली ओ बड़ा लेके बैठे त ओ खइबा का लुका के जन धर तल निकाल ले गइली कोई गरी हाणे में जाके डाल देलो है तो कहां से फुआ सास खा ले है करे चुप रह मार बतिया दे मारे झूठा का गोते दे तू है डेरा कर हम डेरा के ना रही ना जानलू ए देखत तनी सब कोई ए देखत तनी तार नंदियो में त कम खेलवारी नहीं के वो खेलनी जब आवत त कहते का कि हई चीज नहीं के कोनो चीज टप दे लुका दे का हमारे माने पेटवा ढेर भारी भइल बा का हां हमरे से बोलत दीदी से बोल ले तर बोलियो लिया नंदी हमन के चंटिया सही चंट अभी जानतो नहीं की हम लाता हूं लसरी ना अभी चिन्हत नहीं की हमरा के ओ चाची त झगड़ा लड़ाई करेल बलु हो का है त माने कि अगर हमरा के कोई ना थी करी इज्जत ना करे त झगड़ा लड़ाई ना करम का हमर मुहवा सियल बरुए सियल बा मुहवा बना देता नहीं चल फुलौरा कहां ले बनी हो कहां फुलौरा बनी को तुमसे धोई मांगा के पीस देतन कोला करवाई घरा में आ हमरा बुझात कहां ले जाके बनाई मार संग आदमी जुटल बटवे सब के हकोट के धइले खीर बनबे ना करी अभी परसों बारात जाता त काल फुलौरा बनबे करी फुलौरा पानी खाई नहीं चाची खूब बढ़िया ले लेके हमरा नहीं के जरूरी हो हमारा नहीं के जरूरी जब देखा त खाए पिए में हाथ ना त झंझट लगता काहे के बोलैलु लगने अब बुझी हम चल जाए ना हम चल जाए हम तोर से का कहले कि हमरा घरे गोड़ धके जगह ना रहला आदमी मार बोटराला जानते बड़िस की करा घरे बोटराला तो मान लगे खाए पिए में ना त रोटिया दे धई तू अपन झेला हो हटा हां दे तना हमरा के ना सिखली थरिया फेंक के जातर ना त तारा के बेटी गुना लेखा मानत नहीं कि जैसे ई हमारे को बारी ना बेटी ओसा ही त हम छिपो चला के मारे के हाल जानी ना बुझाइल ना हमारी इज्जत ना रह दे कुछ दिन दिया दिन नहीं का कहियो क्वेश्चन लंगा घर के आ तू हंसई डरा के रहलू का हो तू हंसई डरा के रहलू कोनो चीज में खाए पिए के घर रहत त तार ऐसे मुंह सुखाई रहत रे खात पिए त नहीं खवा नटंकी कइले रहत रे आदमी चुटल बटवे तो घर परिवार के पतो है छोट पतो बानी त हमरा करे धरे के बटवे हां त खाली करिया आ सब गोरी खात रही सब गोरी खात रहत है तू बैठ के काम धंधा में लागो रहत रे हई बारा खेलवारी भी तारे गोती नहीं है बहुत खेलवारी भी है खाए जब मांगत त कहते का हई नहीं खे हमरा घर सब काम हमर ससुई करेली हमर नंदियो करेली हमर भले ननद को तनो बोलेली मैं चाउ बोली हमर करे में पीछे ना हटे देख तारा नहीं के भले लागत कि नंदी करले कि ना करले हमरा पीछे पीछे का शिकायत करत रहते से हम ना जानत नहीं हो तार ससुई भी ना पूछत नहीं आज वो खेलवाड़ियों का पूछत नहीं समझिनियो से कि इहे खाते बा बोलैली का ओ बरा कस जाए दी उहा के नहीं की आवत रहुए आ जाई कोनो चीज के दिक्कत नहीं बरा आइल में त कुछ जरूरत नहीं क्योंकि जुरानत नहीं कभी जाके पूछत नहीं का हो तारा घर में जुरेला ना का कुछ छोटा छोटी करबे रे सब इंदिया नहीं बड़ी छोटा छोटी करे के एही खातिर अपन इज्जत तो रहे खातिर बोलैले हई वो हां बताओ मार आदमी जुटल बटवे समाज मार ढुकी डुरा में लेके उठली हो बतावा हो चौरा ढोई ओकरा बाद न ककरो और खती हो जाई आ मम्मी से कोने के तना चौरा में होई ना पिसवा के धो के दे दी त आदमी तो
एथी हो जाता जौआ का जने केने रख देल में ना के दे देला झटकले तो जौआ धो के आदमी बुकवा खातिर तैयार कर दी का हो हे बाड़ू इतना नहीं हमें आकर पाकर हो गल बाटू ए ई बताओ हमरा के कही ह बाद में ये अपन चाची के खेती बोलले बाड़ू धरे पीठा धर का दर बोल ठीक बा हम बैठ के नहीं चपल बापे का भइल ह कुछ कहत रहलिए का चचिया अरे चौक बजा के उ समोसा खातिर ताम झाम मारी अपन तो हम बोलो तो बनी के चली चौक पे हां समोसा खातिर चौक पे चल गई चचिया उहे त पूछत नहीं काहे के खेती बोलले बाड़ू हमारी जतिया तार तार क दे से आए नहीं खे मिलल का कुछ उनका के जी हम बोलैले रे ओए तम जा कहते कि तू ही बोलैले बड़ी तू ही बोलैले बड़ी हम ना बोलैले रे खाली एक बार कहले कि हमरा देवर के शादी हटू कहते कि हां नु तो देवर के शादी है ना बियाह शादी में बोलाओ हमरो के बोलाओ मन मुंह खोल के लागल कहे ना तुम कहने कि ठीक भाई आज कहे लगल तुमरा के कह कि अरे भैया आइल बड़ू तो बियाह शादी में आइल बड़ू आइल बड़ू अथु में नेवता हकाई में चलो हम चले जे हमारी इज्जत ना रहे दी हमारी इज्जत रहे ना दीजी हमरा इज्जत रहे कि डोगे डरा माई जा के करी जी ओकरा से कहत बानी कि चली जाओ समझाओ तुम पगला गइल तुम चल ना मोटरसाइकिल लेके चल का होल जी अरे उ छूट गइल बा मौरिया हो मौरिया लिया के बा तो मौरिया ले के तो रहुआ थोड़ी ना जे मौरिया ले तो भौ जाई ना ना जे तो हम नहीं के जाई का हो गई बियाह शादी में ना सब कोई केहू के मुंह ना देखल जाला पगलाइल बनी रहुआ का मन हमनी कहा के हमनी के छीनल चाहता नहीं का परछम ना का मौरिया हमनी के नेग ना ले अब जा है देखो तनी ना जी अरे मौरिया बाद में ले पहले चचिया के समझावा ना अपना मौरी बाद में लिए ह कहत नहीं बियाह शादी के घर बा आइल बड़ी इनकर चाची ये त ना हम श्रद्धा से बोलैनी हैं उ जा के समोसा खातिर ताम झाम कइले बड़ी चौकावा पर श्रद्धा से बोलौले बाड़ू ये तो ना हाल करत रहुआ खड़ा के तमाशा लगावाई तमाशा लगाओ तनी हम मजा कहू चौक पर बड़ी तुम तमाशा ना हो चाची के समझावा ना मान लो जा दुआरी पर बैठ के हाला करत तारी उ कहत तारी ना कि फूल औरा गइल बताओ बियाह शादी में बा तो कभी घटेला कभी बढ़ेला हैं कह दे कि लांगा जकरा से मान कि हमरा परिवार के जाके बेइज्जती करियन त आदमी कही कि दू बात सुना देले रहती कैसे बोलल जाला यही के मारे ना इनकर माई कहली ना कि ये जी हम आवे में तनी उनकर परेशानी रहे तो वो उनका चाची के अपन गोतनी के भेज देली तो हम अपन खुशी से कहनी कि भाई आइए जाना त चाची के मेन बात बानू आकि माई हमर 4 गो बेटी बाने मगर 4 बेटी के अभी गोइल नहीं खे वो गोइल ना चाहेला समाधिया ना हमर चाची तन छुदुर बुद्धि के उतर हां बुझा तरी ओइसन बुझा त देखले नहीं कबो कुछ अच्छा हमरा घर परिवार वो देखले बन जा कि ना केतना निक बटो उतर गल बड़ी लांगा तक आदमी का कर सकत है सुन ना तोरा फुआ से उ झगड़ा लंगटिन के नाच नचली है दादा हो जा दू आदमी जुट गइल बियाह शादी में आइल बड़ी हमारी इज्जत संभारे कि उ बेइज्जत करे है फुआ जी से बोले रही कि उहाँ के कपड़ा लाता मत छो तो पसर ले लेते जाके छू देलिया उ केहू के छुआ जाला कपड़ा अनु त लागी भिन भिना है कि हमर केहू छूला तनी तनी बात के धर तड़ी उ तनी बात के धर तड़ी होइसे कोई समझियाना करेला अच्छा ये सब बात करम जानो त बियाह शादी बढ़िया से हो जे हम समझा देम बुझा देम आवतरी त ठीक ना हां कि भाई चौकवा पका जा तू काम बात कह हम ले ले आई हम नहीं खी जाके जा तनी शर्मा के टेंट काती करे तो देखत नहीं के रास्ता में अपन हौज बेलो कनी का भइले बे देखत नहीं की हे बाड़ी जी गवा अब बताओ ना तो कल भतवाना खाती बड़का टेंट लगवाए के परनो हां तना मान ली कि बड़ा गांव बटुए चौफाल बटुए बड़का लगे कि छोटका का लागी लिया के लगाई ना अपन करी उनकर त रोज के बाटे जब दिन रहन त दिन हम करी हन खिटा में चलो हमनी के चल जाओ मौरी लिया के बा हमारा लागल बनी मम्मी जी लिया के जावा धोई हम आवत नहीं मौरी लेके हां एकरा के लिए ले जा तुम दो ठीक कहती कि नहीं नहीं मैं तू का करेगी ये जो पानिया हो के जाई और घर में आदमी नहीं के अरे और कुछ से करो कुल होई त ले ले आई बुआ का लड़का के ले ले छोटका के भयो ले ले आ छोटका के लेके जो देखो तनी जी दीदी ले रो बताई मौरी कहीं माई लिया जाले ये कुल ननद के भौजाई के काम त इहां के पता नहीं काम बा दिन भर हमर चैन मिलता एगो काम बा बिया क देले बनी कई चीज लेके टुटुना नहीं उठले रही ना समझ में कोने की गड़िया कर दी ललन जी के बड़का करिया हमनी के अपन को तनी आदे आदे ननद भइट के चल बड़ा हम तनी बहुत नहीं देखा अपन चाची के इज्जत बचावल चाहत तो प्यार ते बबुआ जी अभी काल बारात जाता थे आज प्यार सुनका के भेज दिया अरे हम का कैसे भेज दे जाई ओ जाई बना कर जाओ जाओ तुम नेटवर्क घाघर करबैबू हो दुवरिया पे आया कोरी बाजा बाजी लवंडा नाची आया कोरी नाची हां अरे दीदी लगे है करे तमाशा कौन की जो तो कहे के लिए आओ तो विदाई कर पर विदाई कर 20 को साड़ी निकाल अब मान ले कि विदाई सरिया जाना करलू अपन नैहर के हाल त काहे खातिर टिटीमा करे खातिर ना हम नैहर सब कोई ठीक है दीदी खाली वो चाचिए लंगा तू कनी हां तू जाना तड़ू ना कि बड़की माई कैसन हई अब वो हई हम तो उतना ना बोलेनी आई आवतड़ी अब रहनिया देखी हम तो के घर में होई कि ना झगड़ा होई कि ना रहो गलती बाटे रौरो गलती बा कहाइल के समझ के नहीं के बोलावे देख रे द्वार पर
जोरे हमरा तनको चाय नहीं खे तो जो। की हमरा चाय नहीं चाय नहीं खे। चाय छोटा की ना जाओ जब का कहत जो चाय हलवाइया के बर्तन सब धोवाता उनकर कुछ पूछत हो खम जा तने जौन सामान लिया के बाद मतलब जोनती कर हां जो जो जाई रो मत घबरा ये आदमी बटुए करे खातिर का बका गई का बका गइल। माथा काम करती बका गई भाई मारो का जाने जी चौको पैन कर चर्चिया जाके हाला कर लिया समोसा खाती इहो बतिया कहत नहीं है कर ले आ हो गइल तमाशा लगाई घर में तमाशा लगाओ तनी कि उ लोग ले बड़ी तमाशा कोने तमाशा उ लगल बड़ी रो घर में तमाशा लिया के लगाई कने हां दीदी कनी के बाबा वो छोड़ दे ना उहे कहे के परल जाई जी सजे लेल बा त ना कुर्तिया नहीं के थियल पर्पल कलर बा के ना तहारे ना हमारे अगर ना सियाई एक बार कह दी ना टेलर रही के नहीं खेत ले अभी ना कह दे कि इतना हमारा पर लोड आ गेल बा के हमरा बुझाते नहीं के कथि सुनी ना आज मौरिया लिया चले के न तो ओही लगले न किनुआ ब्लाउजवा हरियर का ना देखले रहनी है जा ना, हम जाके बोलिए हरियर का निक लागी तो ओहे नागवा वाला जाके ले हम ले जाके बोल दे तनी टेलर निया के अरे मन करता तियार में के ले हम नागवा वाला ललका ले ना हो हमर पर्पल वाला लुगवा निक लागेला तो बस छिटिया बटवे ना ये कने भाई याद परल हमर हो दादा चूड़िया ले लेती भर भर हाथ के अरे हमार हटिया ठीक होना दीदी हाँ, तो हमें हम- को बीच बीच में उजर उजर सब लगाए वाला बटवे निकल हम ना किने तू मत खरीद लेकिन हम तो खरीदम ना तो भर हाथ के की नाम लागे दू गो चार गो पेने पेने चूड़ी ना कि भर बिया लागल बटे तो भर हाथ के चूड़ी पहने नी तो दू गो चार गो डाल लेबे के बटुए मन तो करते ए घर में देख के गर्दी लाग गइल बाते में तो कहां जाई हम कहाँ जाई जहाँ जाए के मन करे तहाँ जाइल जाला हरदी लगल बा त का भइल कहनिए न के बाबू तनी जाके आ दुकान पर से तनी 4 गो अंडा ले ले त खाए के मन करत हवे हो मीट मुर्गा माना बा घर में अभी शादी ब्याह के दिन आई हो त तहार ना शादी होता रुए आई के मना करेला माने खाए पिए से लोग मना करेला माई माना कइले बियाह त हमरा घर ले बहरी ना आई कले ना त हम घूमे फिरे ना जेती सही में बकलेले रह जेबा तार माइयो न उहे है उनको कुछ बुझाला ना माने तरह के बांध के हाथ गोर बांध के रख देले बड़ी घर में काजे काजर ओजर लगा के त काजर लगावे लेकिन नजर गुजर ना लगे त काजर लगे तारा नजर गुजर लागत हवे जा 4 गो ले ले अइहो तो हम ना जाई हम ना जाई हाय रे देखो घर में बनबे ना करी शादी के बाद कुल सुना है ना करी शादी के बाद बनी चाहे ना बन जानता नु हम अपने के पितपिताए आदमी है गरिया दम मुंह बन जाई अभी जब काम है ना जकरा के जे ना के सही में त घर के सब उहे बारसन हो आ तू माने एकदम से छेछरा बारा का हो हैं हम तरा कहत रही कि जा 4 गो ले ले और पैसा दे तनी अगर ना तारा लगे होई त पहले तारा के सोचे के चाहे कि अपना से लिया के अगर सास से आइल बड़ी घर में त खियाई पियाई त तारा कहे के पड़त हवे देखी चाची जी हम बताओ तनी रवा जौन बोलत है हम ओइसन ना है हम घर ले बहरी एक क्षण भी ना निकलम जब तक हम बियाह शादी ना हो जाई तब तक घर ले बहरी लात ना अरे नतिया जब ऐसे कहते तोर से मेहर रही रे मेहर रही हई लक्षण त घर से बाहर ना निकल त मेहर के कैसे कमा के खिएबे रे का कहतनी जी ई का कहतनी रे का कहतनी ई घर में बियाह शादी होता कि इथु होता का होता बियाह शादी होता मतलब रवा आई बनी हमर घर में मतलब हमर बेटा के सरा पे त सरा पता नहीं सरा पता नहीं अंडा मांगो तड़ी अंडा ओ मोया का तारा मुंह से बोली निकल उखाड़िए दे अभी उखाड़िए दे अच्छा इतना तक के रवा समझतनी कि रवा कहाँ ई टांडो मचैले बनी आ तबे समझे के का बाबे कहां समझे बा दुआर पर बैठल बनी तो दुआर कौन ची पर कइले बा? अंडा मुईटा मुर्गा खाई खाई त मन करता बियाह लोग ना शादी में खाई। बनेला कहीं सुनले बनी घर में न बनी के तो कहनी को जन के तरवा के ले ले अइहो कार घर में बना तो काहे का दिन तरवा के लिए यो खाना नहीं मिलत घर में कि अंडा मीटा मुर्गा हाँ, मंगावतनी ठीक है कहनी है खाना नहीं खे में दब के बहुत बढ़िया पॉइंट के बात रवा पकड़ ले बनी रवा घर में जूरा तक की कोई खाई नहीं, हवा हम डबा बात लेखा तो नहीं। सब तक पेट खाली करके आई बड़ी शादी ब्याह बीती तब कुल चीज बनी ये तेरे अपना बनी अब कोई कहता ना कहीं ना है। दरिया तक नोच दे अभी जाना ला देखी सुनी बता देखिए, दे वैसे मत करी बुढ़ बुजुर्ग बनी इज्जत करो तनी यार भैया के बानी सास तो इसे इज्जत हाँ करो इज्जत करता रहा मतलब हम बता देते हम कोई जब सास जब माना तारा त लिया के देता त तू बट पट लत अजय ले बक ले बक रोका कैसे कहतनी जी इतना तक ये हालत चलाओ तो ही ना इतना सारा का जिक्र हमार बेटा के वाला आज इधर बेटा का नीमन बुद्धि सिखाए कि कैसे हितना तक कइल जाला जाना नी लिया के खाए दे हुरे के त काहे न देखी हुरे के कहम तेरा जवान खींच ले अभी है जाना नहीं समझ पूरा है जी गांव जना देनी हां गांव जना देनी का मना घर के बानी रौरा त निमरा घर के ना त रहो ऐसा भिखार घर के निमरा का घर जी के बानी। हमारा घर में जाके देखी पाका के हमार घर पर रोल के मरई टाटी के बाप घर रे में के, बाप, जाना नी? कतना देवता हम देवी खाइल पियल पूजले के घर रही। के हईसन कि हमार बेटा के बियाह होता खुशी से करतनी या हमरा ई घर में आके वही दिने से दम मचता कहाँ से कइले बानी। हां दे जन सोचा तारा नहीं होई ना जन देखो तारा कनिया। हई लक्षण रही त कोने के ही तो गाने आइल बना ई सब का करतनी ये बेटा वजह तो तू घर में पहले
बबुआ आओ घर में कहता है दुकान पर जाए के एगो बात कही कनी है कि इज्जत है कोई के इज्जत है हाय से ना इज्जत खराब हो माने का कइले बन रहे के बता ढंग से रह चाची ना त काल जाता बारात ना आज चल जाएगा हमें अच्छा यही खतरा ना लोग हमरा के बोले ले लखटे ई कौन प्रेम मोहब्बत काल बराती जाता हम यही बरा चले अपना घरे चले बनी हरदी के दिन वही तरह कचा कचा तिलक के दिन वही तरह ना हां जोरतनी गोड़ पे गिरतनी रौरा जैसे आई नहीं रवा खुशी से रह अच्छा तो माने हाथ जोड़ देला से हम चल जाई माने हमरा में इज्जत नहीं खे के हाथ जोड़ देम त हम चल जाई भइल बनी रहे बरकाई नहीं बताई त रहो ए जे हम इज्जतिया उतार के का है माने का कर देनिया रह के लुगा खोल देनिया का लुगा खोल देनिया लोग के बीचवा में कइले आ ओकर से कम नहीं कइले पूरा घर के आदमी जान गए आ तू तो बोला तो मत कर जानत रहो तार बोली हमरा तीर लेखा लागत रुए एगो हमार एते दे दिन के लड़की बारी बाबली कि कतना नीक से बोलेली लूर लछन बा हो लूर लछन बा तल का माई बाबू का शिक्षा देले बा का ना कि के करा के बोला देले बानी बाबली बोलतनी ना त जा तनी उन करे के कहे अब रौरा आराम से रवा बेग ऑटो खिली अपन जाई अच्छा देखो तनी के मार के निकाल देता समरा गई समराइए जाई अभी जानते नहीं कि हवा से बढ़िया से जे ना बोले ना बढ़िया से सिखाइयो दी ना नहीं करत हो चाची एकदम नहीं मन नहीं करत कोई के दुआरी पे जाके हइसे ना इज्जत लेहल जा ना हां ना ले तरह के बोले नहीं का तरह के बोले नहीं के हमर भिड़िया के बैठो बोले उई त हमर घरे दुआर तो घरे दुआर हवे तो असही नहीं खिए असही नहीं खिए हमरा के बोला के लोग नेवता दे के बोला के लिए तबे आइल बन वही से आदमी पछता त ना कि काहे के तीन नेवता दे का तारा बोलाइले साइल बनी का समझी जी हमर बोलाइले रहन त हम अपन आइल बनी सोचा त नहीं लइका के मुंडन में बोला के लेकिन अब हम त बनी की गीत मंगल गावतड़ी अब मत बोलैया हो ऊपर पड़ जाई असही ऊपर पड़ जाई ए देखा चाची बहुत बोलतली ठीक नु बड़ी इज्जत करतली तहार हो जाइबू त जा हम नतिया के कहनी है कि जब भी अब घरे हरदी लगल ना के तन जोरे नतिया 4 गो अंडा लिए त कहता कि ना लिए असही रहती हो जाइबा जाना ल देखन त कैसे बियाह हो कत जाता नहीं हम ही लेके आवे कहां बड़ी रे कितना तू सड़िया होयला ए सड़िया चल चल बढ़ चल पहले बढ़ चल अब चचिया के तू भेजा तरीके नहीं भेजा आज के निकाल के बिगो करा बढ़ चल भेज कर भेजे जैसे करा के का बोलट फिर कुछ कहले का नहीं कइले उ जब जहिया से आइल बड़ी तहिया से उ कइले बड़ी कहत फिर कुछ कइले बड़ी तो हमरा के मारम पिटा मारत पिटत नहीं खी बगता हूं करा के जी गल झोरा बड़ा का मंगर बिगा निकाल के अजी सब कोई देखत देखी त ताकत उठे सब कोई हाँ, क्यों तो का ताकत कहे कि मैं खत्म हमरा के रह क्या गइल बा उ चल जा तरी अंडा लियावे कबो समोसा लियावे कबो लंगलाता लियावे कबो छोला लियावे चौक धइले रह तड़ी ओ घड़ी सब निखता का तुम करा के तरा वो बोल ई मम्मी के बोले बोली? के चाहिए हमार बोलिए सुन दिया कि हम बोले जाई कौन चीज इतना बोला के उनका असर होता मर आई अजी सिंह लेके लड़े खातिर हमार बोलिए सच्चा से सुनते के हम भेजी हमरा ते समझानी आई रही त तेल लगवा नहीं कनी करे चचिए चल जे तोरा हाथ पे गिर हाथ गोड़ परत नहीं मार इज्जत हमार नहीं खी सुना त बाहर निकाल के ठिठरा के खींच के बाहर करूं करा ना तो हम निकाल के बिग देब बियाह ना शादी तो खाली कहो तू हमरा को हम बिगी ऐसे मने हाथ निकाल के रोजन करे के बतन करी हम कुछ ना पूछे नहीं भी बीच में ना हम तो खींच के लाले जीबो जिगा तक पहुंचाई आइबो हमने तक अब की का हऊ सास हो की का हऊ सुना तू जानत रहलू के हमार चचिया को सन रहन बा तो तुमके काहे ना मना कइलू हम ना बोलेले रहती अरे वो कॉले रे हम कुछ डुगी ड्रामा ना करम बढ़िया से हम नेक्स्ट हम बेटे की तन ड्रामा कोनो करम ए जानू करत रहने थोड़ी ना करे जे बियाह ठल बनी महाभारत करे खाती जी गवा के एगो बियाह को महाभारत होत रही हमरे खा जाई ठीक ना वो करत या हमरे खाई अरे लो हमर लइका के तना सारा पतड़ी बियाह शादी के लइका हमर ओही लइका के बियाह शादी करत ई से राजा हमर लइका के सारा पतड़ी है तना सुन लो ऐसे राजा बबुआ रोत रहनी का बैठ अंडा मंगा के खातिर उ अंडा लियाई हरदिया लागल तो उ जाई बाहरी अंडा लियावे रोत रहनी बैठ के जी देवर बबुआ को रोई ना कुछ नहीं तो कुछ बताई नहीं है ना हां कहां भी है चाची कहां भी है चाची बोला अरे चाचिया बोला के भेजा केने कर गली चाची हम देखी देख ले तो बिग द हम उठा के आ ना जास खाली केने गोली हम कुछ कहां कहले दीदी बताई हमार कोनो में गलती बटवे अरे सब कोई देखत तुए हंसत तुए जौवा के संग संग घुना पिसाला न आ इनका में थोड़े नहीं के गलती आ कहनी कि चाची घरे गइल रहली खाना खात रहली हम गइनी अथु बोलावे चाची के बनावा दे तो बैठ के आराम से निकाह नीबुआ के अचार भात दाल तरकारी लेके खात रहली तो गोतिया नैया में का करवा तड़ी हो कने अजी दीदी हमारे में कोनो गलती नहीं के हई गोती दे तो कहां वही दिन बड़ मैं के हंसत रहली है आकिया के मुंह खोल खोल के लागत रही मैं बताओ अधिक बन रहा था अधिक पहिला के मार रबे बोल रही है समझी जी आई वो तो हम जानत नहीं उनकर मानवा के बतिया हई जाए वाली हम ही तो खनी केने गोली हो हम ही तो खनी हो दांत पीस पीस के हमरा पर परत रहना रे परत रहना दिन भर आदमी खटत तुए ये बोली सुने खाता तार बोली सुने खाती हम खटत नहीं घरवा में कोई दवा की निकाल के बिगवाओ गलती कर नहीं खेतो ई बोला पीछे लगावा बोली कितनी इज्जत जाता हो पीछे से ना आगा ले बोलावे तो कहां बड़ी चाहे मत कहां बड़ी
और का दे बैठे खाना खातड़ी ना आवे द बार खाइल खियाउल अरे चाचिया तमाशा बनले देखो तन तमाशा कइले या का जन के कर सब झुराइल बिया केहू से लग जाता जाके देखा तो जाके बुला के लिया बुला अरे चाचिया ए साड़ी धरो कौन साड़ी ले ले बड़ी हो बबुआ जी उनका केहू तरह के फूसी ला के प्यार से चाहे दुलार के उनका केहू तरह न अतु छोरा डंडी ली हाथ धरी आ उनका के भेज दी हां त उहे करब रुका आवे ना त खाली आवे रुका बड़ कमाई करते ये मम्मी जी तिले हिंका लेती ले हुनका दुआर पर तिले हुनका दुआर पर जाता रही चाटत नी चाटत रहतड़ी आ बदनामी न करत करावतड़ी एहू तरह बेइज्जती कराइए देले बड़ी अब कहू इज्जत छोड़ ले त खुश रह गेल बका आवे ना त आवे द देख माना तनी की बियाह होई फिर कहिया कलेवा के त फिर हितगवन के सामने ओहनी के इज्जत अतुली गान नहीं हितई जुड़त ताटे आ देखलु ना तारा सोजवे ना मौसी कहत रहली ह कि दीदी कैसन तू अपन समाधि के बोला लेले बड़े हैं इज्जत के हमर नाश न करतड़ी इज्जत के नाश नहीं करत एगो हमनी के महतारी वैसा के कबो आवे के नाव न लेबिन सका हमर मैया के चचे के ना मम्मी जी जाके फोन क के आ रिक्वेस्ट कइनी के समधिन जी आई अरे आदमी देखला बड़ी सन हित कम कब रुक जा हम अभी आवत रुक आदमी नहीं खान मिला तब का है समधी जी ठीक बानी ना हमरा बुझाता कि बारात बीतते रवा के होली खेला के जाए के पड़ी हाँ आजे फेंके के मन रहला सा जाना नहीं लेकिन सोचनी कि ना पूरा लुगवा लटा जाए ऐसे ना फेंकनी हाँ देखा तनी यार भाई आई रही ओबरा बहुत कुछ कह के गई है मन तक हरदी लगा दी के पीछूती लेकिन छोड़ देनी भाग गई है दौड़ जी बाबूजी जाई देखी ओने कर बर्तन धोएला सब बोलावत रहले हन जा आ बबली तू के बहरी निकल के आ गइलु हो तार बाबूजी थी बड़ी मजाक हवन कि ना हमारी जतिया ना रह देबे चाची आय हमारी जतिया तू रह देबे कि ना का भइला अब मार डोगी डरामा कइले हइस तू का कहि के हमरा के आइल हइस तू बता तू का कले आई हो बबली कले बनी हो तू कले रहिस ना कि हम भले जा करे नहीं रे बुचिया तमाशा मगर तोरा ससुरा जी हम कोनो तमाशा उमाशा ना करब कले रहिस कि ना कले तो कहलन त हम का कर अब लोग मुंह में अंगुरी लगावत रहत त बतावा कोई घड़ी हम बर्दाश्त कत जी बटुआ कि मारे चल जत चौक पे खाए खाती हां अरे बुचिया तारा त पते बाबे न कि देखो हम ना खानी त हमार मन ना मानेला जानते बारू अब कोनो लड़का सन के भेजत तनी त लिया के देते ना हो त का करी अब मनवा हमार एती लुसु फुसु करत रहता त चल गनी है दुकानवा पर लेवे खतरा तू तो तमाशा क देबे हमार सबसे झौंका झटपट करत तारिस आ तू चल जेबे क के सब करबे धरबे तू आज हमरा के आदमी कोसता बोलत त हमर मर्द है त हमर गति करत तू कहत कि तोर आ हो बबली पहले हमारे को बात सुन ल त हम केहू के कुछ कहले ना कि जान बूझ के हमरा के सब कोई तंग करत हवे जान बूझ के तबे हम बोलत हम बोलल नहीं कि चाह जानलो बच्चिया के तंग करत तारिस न तंग करत तारिस तू त अपन हार मानबे ना आ तू कहिया अपन हार मान हार माने वाला का बात करू हम हार मानी अब कोई एथी करते काहे हम एथी छोड़ देम थोड़े ना सोचत हवे लोग के माने आइल बनी समधिया ना त माने के कुछो कह दी त डरा के ना रहेली डेरा के ना रहबे हमार ससुर हाना रे तू ठीक ले ले हई सब तेरे कुछ कहले हम ना समझब तू ही जैसे जो तू ही जाई बगला हो लगल बरु का हो बुची कि तोरा के बोला कतरू जाई के ना 12 बजे ले गड़िया धके हां चाची जी ले आज भरी अपन रउआ जी के से चली रउआ गोड़ पर गिरत तनी हम ई का बात है दमा जी सुनी पहले रउआ का बोला के जे बहुत बड़ गलती हम क देनी हमर मेहरारू क देहल रउआ जी के ले ऐसन करी प्रेम भाव से खूब इज्जत से रउआ राई आज ही पाउन तो हमारा में का गलती बा रावरे ना माई बहन हमरा के एकदम तंग क के रखले बाबेलो तो बताई कि तो हम का करी मने ना बोली बोला हो से गइनी जी ऐसा ही बोला जाला जी का बोलनी कोला है ना और चौक पर जाके तमाशा कर लंगला त 16 समोसा खाती ये कुल घर आ हमरा भाई करे वो कहत के अंडा ले मुर्गा ले वो अंडा मुर्गा ले अब मुर्गा आज तो लिया देन त कुछ हो जाई का रहो बजने बतियावत नहीं दमा बजने बतियावत जनक जाई तो भाई मेरा घर के सब लोग लंठे पावे का हां लंठे हम निकलिए जैसे ए समझाओ तोर को नहीं समझाओ दम दो के ना छोड़बे दम दो के ना छोड़बे मारी हां नहीं मगर मारी हां गिरौरा नियर बारी हां तो ऐसे बतियावत जैसे बुझाता मार हेलो रे धरी हटी ऐसा ही कैसे हटी हमरा के बियाह शादी में बोलैले बनी और बाबूजी तब ना आइल बनी हया भेज दे से अभी कहती समधी जी से कहती कि कैसे कैसे कहले बाबे 12 बजे ट्रेन भी है ना ले जाके धराई उठाई हां मैं जाते धरवाई जैसे ऑटो धरा दे निकल से जैसे यहां के जाई ऐसे ना निकली हन लोग के लागत है ना के चल जाई हन तो ऐसे ना चाहिए ठीक बा हां त का करम जी रो माई के सिखाले में भौजाई के सिखाले में कहले बनी का बैठल बड़ू समझाई माई के भौजाई के सिखाले में कहले बनी जी सिखाला में अरे चाची तोरा गुड़ पी के छुई जैसे अरे अभी काल बारात बीतबे ना कल हम चल जाई बारात हमर हो जाए तोरा बिना मतलब रउआ बिना बारात ना रुकी रे जाई चाचा के भेज दिए हां आई हो तो हम ऐसे जाई तो लोगवा का पूछी ना हमरा से कि हां बियाह बीतल कि ना बीतल हवे कैसे तू कहले बरुआ बाबू स्टेशन पे एक रात जाके बिता लिए
माने एक हम बार तो स्टेशन जाके- पर हाँ, माने बिदा कि के चल जाए जाए दूसरा। अते एक आदो कहला कि जाए मेहरा नु जा हम स्टेशन पर हम चाहता है हमरा के काज प्रयोजन ना होखे हमरा का कहले बनी हमरा काज प्रयोजन होगे कि मतलब स्टेशन पर रहम कि कहाँ रहम हमरा और हाथ जोड़त नहीं भाग हां ये खेलवाड़िया सब कइले बारी हां ये खेलवाड़िया कइले अपन बारी देखा तारी समझी बाबा ना कैसे ये बोलत खेलवाड़िया सब कइला ही बारी हमरा ओका हम इज्जत जानत करतनी, नहीं हम और- जानत नहीं हम जानत नहीं कि क्या कइले बाबे बुझाइल ये चाहत रहनी कि हम चल जाई तो ऐसा ही ना जाई जाना नहीं ठीक बा हम जात नहीं लेकिन ऐसा कैसे चल जाई हमरो एथी दान दहेज जन मिलेला लुगा कपड़ा मिलेला तो जब बियाह ना बीती ते हमरा के दी तब जाई कार वो दान दे का है हम जाके का देखेम कि हमरा का मिलल हटे गरन ये समझिया ना त का मिलल लखबे तोरा लुआ साड़ी चाहिए ना हां हम बिना लुगा साड़ी का हम ना लेके आ, कैसे चल दे तनी, विदाई कैसे जाए तो एगो काहे विदाई ना विदाई जी, खोजी काहे ना विदाई खोजी करा इनकर अच्छा ठीक विदाई है जाई विदाई लेम ना हां ले जरा विदाई कर ऐसा ही कैसा हो से ना चल जाई हल ना होखे हां कि सोचम नु कि कैसा न लुगा कपड़ा दे दी त चल जाए त ना जाए नहीं समझी बतिया ना बतिया कतना ही चिल्ला तड़ी काहे गौवा में उनके इज्जत ना काहे गांव में इज्जत तो सब लोग देखत हवे एकदम बेइज्जत कोई सब लोग देखत हवे देख लीजिए देख ली कदो लोग के इज्जत मारले बानी रोला देख ली लोग नी देखत रही लोग जान गिए अपने घर के आहो तू तो चुप रह तू मत बोला दा इनके ले ही है झगड़ा लगा में तोहरे हाथ जना ली ए हमर देवर हमरा के से बारात के पहने के किल्ले ना लान है धर तू पहन ले कमी नहीं केनु भइल नहीं केनु भइल कोनो चीज कमी रख बैग में निकल कमी हो खाऊ का हो 3000 का लुगा त मन ता चाची पहनली आय तू का पहने नहीं समझन तू की का देखो कुछ पहने नहीं चाहे ना एगो लुगा कपड़ा से ना हो एगो और लिया के दलोग नहीं हमरा के जाना लू बनू ई लुगावा दी रवा जाई अजी मम्मी छोड़ देखी ई लुगा में हाथों मत लगा जाना नहीं हाथों मत लगे ई लुगावा रवा लेंगे किल्ले पता का है कनिया के अच्छा खाली चला रही ना त हमरा का सही लंगटा विदाई करम का बोरा भरे लंगटा रही। विदाई करम बोरा भरे पाई त रही। खोल दी यो लुगा सरिया खोल दी अरे रहे अब हमें के लंगटी नहीं लुगा सारी खोल के ना चला काहे के जाना लुगा नहीं अच्छी ना लगता लुगा सारी खोल के ना हाथ चला जोड़ के बिनती बा हां बिनती बाबे निकली बिनती बा चले बनी जान सोचे तनी कि कुछ हो मुंह बंद कर दे तड़ी हमनी के जान ले हाँ। घर में आके एगो बात और सुन ली जाई जी। आ रहुआ जाई। सुन ली हम दामाद सुनत नहीं, जी हाँ, जाना बोली। नहीं हम जैसे यहाँ से जात न रो दह के ऐसे ही एथी भोगे ना पाए चौके पर और बेटवा मर चौके पर और बेटवा मर ई खेलवाड़िया के काहे ना मारत रह तू सास बुझत रही ई सास बुझे बर बिया हमारी हम हाथ ए जी मम्मी जी तो में सर अप्रैल डांगर मरेला जा बोले सब तार दोस्त बा सब जान के भी बोले ले रहल हुआ तो गाड़ी उड़ी ना मिली बहाना करके फिर आ जाएंगे लाज को लिहाज हाथ भी जाता ठीक कहत लाज रह लिहाज रह ना। जाता नहीं बताओ देखो टेम्पुआ से चल जाए मनिया शराब के गोले कोनिया शराब के गोले चीचू पर कॉल हट गेल घर के ठीक ना अब रहुआ कर हट लेके मत उठी ठीक ना कन्या तू जानत रही कर फुआ चचुया है तना लौटी नहीं हो ए जानत रहनी जी दीदी गो सही काहे कहो के तो बोले अपन इज्जत उतारे खातिर ना। ने तहरी थू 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 आवे कइले खातिर देवरा के सदिया सुन ली तो लगली रोटे आवे खातिर तो कहलस कि ए जनो गावे न लड़े नी रे बुचिया तोरा के समय दिया ना में जेम त लड़म करम धरम बजाइम का तो हम नाचे रे गावे ले बजावे ले चचिया तो कोनी की जाता आ जाई ना करी माने जे इज्जत लिहाज करी मतलब जेकर लुकुत रहेला उ कभी चल जाला तू खाना के लेके असही कपड़ा के लेके असही ने तहरी हम अपन इज्जत असही उतारवा ले बानी घर में हमारी इज्जत रहने के बोलम जानत नहीं हाल कइले रही जी कि रउआ अपन ननद के दे तनी पाल तो हमरो के दीही मतलब ये फुआ है पापा जी आवत नहीं नहीं कवर चले जा किया के पूरे ये दुगी ड्रामा जतनी मने बतियाई नमस्कार प्रणाम हम मणिकृष्ण सिंह हमनी के अपन टीम में हमनी के एगो पारिवारिक वीडियो रहला वीडियो अच्छा लगी दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे सबके साथ विदाई अगले वीडियो में फिर मिलेंगे बाय बाय।